नाज़रीन, पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले हैदराबाद के जनरल सेक्रेटरी अली मोहम्मद सहते पारां हैदराबाद की जग मशहूर बेकरी में मुलाज़मन के दाबा ॾियण वारी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी वई है। केक की खरीदारी तां थियल मुहमारी की वीडियो जारी करण तां पीपी अगवान बेकरी इंतजामिया के लीगल नोटिस ॾियण जो ऐलान किया है। वधिक तफ़सील SS न्यूज़ की हिन रिपोर्ट में। पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले हैदराबाद के जनरल सेक्रेटरी अली मोहम्मद सहते पारां हैदराबाद की जग मशहूर बम्बई बेकरी में मुलाज़मन के दाबा ॾियण वारी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी वई है। बम्बई बेकरी की CCTV में जारी कयल फुटेज में अली मोहम्मद सहतो काउंटर ते बीठल ॾेखारियो वियो है, जेको थोड़ी देर बाद गोड़ कंदे मुलाज़मन के दाबा ॾींदे नज़र अची रहियो आहे। ॼाण मूजिब अली मोहम्मद सहतो बम्बई बेकरी में 12 केक वठण वियो हो, पर बेकरी वारनि रुगो 2 केक ॾियण जी हामी भरी। उन तां धुरियुनि विच में मुमारी थी पई। बाद में अली मोहम्मद सहते के 12 केक ॾेई रवानो कयो वियो हो, पर हाणे उन वाक़े जा CCTV फुटेज जारी करण पोयां मामलो सवालिया बणिजी वियो आहे। अली मोहम्मद सहतो ताज़ो मकानी चूंडनि में एक UC तां चेयरमैन ऐं ॿी तां वाइस चेयरमैन तौर कामयाब थियो आहे। गॾोगॾु अली मोहम्मद सहतो हैदराबाद जी मेयरशिप लाइ उम्मीदवार तौर साम्हूं आयो आहे ऐं उन जी हिमायत में सोशल मीडिया ते मुहिम पिणु हली रही आहे। अहिड़े वक़्त में अली मोहम्मद सहते जी ताज़ी साम्हूं आयल वीडियो नवां बहस छेड़े छॾिया आहिनि। ॿिए तरफ़ पार्टी तर्जमान जो चवणु आहे त बम्बई बेकरी इंतज़ामिया एडिट कयल फुटेज जारी करे गैर इख़लाक़ी हरकत कई आहे, जंहिंसां अली मोहम्मद सहते जी साख खे नुक़सानु रसियो आहे। बेकरी इंतज़ामिया खे क़ानूनी नोटिस जारी कयो पियो वञे।